वोट जब तो वोट जब दे तो कमीशन के लेके दे लो। अरे भाई सब केहू जानता है कि कमीशन के दिया नाम बताओ कहां तो वोट ही से मांगे के बाद टाइम आ गइल बाप गोल पर गिरे के तो लोग के हो गइल बा। प्रणाम बोला तनी हम है राजा रघुवत तनी मैच बॉक्स के खास मुहिम पंचायत में काबा लेके हम हाजिर बानी चकरी पंचायत से। आई चकरी पंचायत के हम विकास दिखाओ तनी बहुत विकास मिल रहा लेकिन चकरी में कितना विकास मिल पंचायत में ये हम दिखाओ तनी रउआ के का कहते हो चाचा। हमरा गांव तो बहुत विकास भइल बा। कितना विकास भइल बा? वहां से वहां तक नाला बन बा, विकास हो गइल बा। कहां नाला बह जा देखो हमरा के नाला रहला बन हो गइल, बन हो गइल बा। रास्ता आवे जाए के कोनो साधन नहीं के। बहरहाल स्थिति रुआ देखी कि रोड हो कि नाला हो हटो सन छोटू रोड हो कि नाला हो समझ में नहीं क्लियर नहीं के होत नाला है ये नहीं के। अब देखी वहीं देखो चल जाई हट जा बेटा आई देखी यहीं देखो चल जाई। हाँ हई नाला हो जरूर रोडवा पर देखा हो ई नाला हो जरूर। हाँ आई देख ली हई नाला हो जरूर। पैसा 8 लाख आय 1-2 लाख 8 लाख हमारे पास करावल। हाँ राजेंद्र अपना गाँव में काम करावत रहे। काहे में काम नहीं के होत उ कहत रहे कि मोरमती हम कहने कि मोरमती ना बनी बनी तो नया से बनी। 8 लाख रुपया आइल बा तो नया से बनी मोरमती काहे होई। हाँ तो हवा हमार पास करावल कौन उनकर पास करावल। हाँ तो वार्ड हो तो दहिने बैंक के मरम्मती करा के माल चाप लो ना हमरा उ ना चाहिए। काहे एकदम आइल बा 8 लाख रुपया फाइनल के तो फाइनल बने के चाहिए। काहे मरम्मती से ना काम चल जाई मोरमती वाला नहीं खेई। इतने विकास के तो पंचायत के हाल रहे। बहरहाल स्थिति रहा देख ली ये नालवा हो जो वजह से लोग हम देखा तो नहीं हो इस 700 फीट के नाला हो देख ली नाला हो और वार्ड साहब के नल जल हो बुझाता कि देख ली बगीचा में बात तो नल जल हो अब वो पानी को चले वार्ड साहब जानते रहो। बहरहाल देखी ये विकास हो ये चकरी पंचायत हो हंसी मुस्कुराई ठीक है तो केंगल मार करे के चाहिए ना मार करे के चाहिए। हां कैसे करे के चाहिए एको नहीं खन बनवैले। हां इमे पूजा का बा। अभी देखिए ना ये जल नल वाला है। जल नल वाला का जो योजना मिला है हमारे गांव में वो प्रदीप सिंह का दरवाजे तक ही आया है। इधर का आदमी नहीं पानी पीता है। आदमी हवा तो पिया ठोक बोलो तो वही तो बात है ना। कहाँ पे जाएंगे किसके पास जाएंगे हम लोग कहने के लिए। नल जल पानी नहीं आवेला कहाँ आवेला देखिए इधर कहाँ पे है। बहरहाल देखी पोखरा पीछे दिखा दी रुआ के हम पोखरा देखा माइक लगे नहीं हो पोखरा हो आई पीछे रोड हो ना ना आई पीछे रोड हो आई पीछे हमरा आगे के जतनी वार्ड साहब हई अगर वार्ड साहब के लाज रहित नु बनवैते तब ये वार्ड हो लोग देख ली लोग यहाँ के वार्ड हई तो ठीक बात दीहन तबे नु के नहीं के देत मुखिया नहीं खन देत। अब छोड़ दे का बते बहरहाल देख ली विकास हई रोड हो आ गाड़ी जाला बहरहाल स्थिति रुआ देख ली स्थिति देख ली हरपालपुर हो हरपालपुर के ही विकास हो आ विकास के साथ नया खरांजा देख ली नया खरांजा हो देख ली नया रोड हो। अब पता नहीं के बनवैले बा मुखिया जी के बनावल रोड चली धन्यवाद हमार मुखिया जी के बनावल रोड मिल गई आ मुखिया जी के बनावल हम रोड पर बानी ई मत कहें कि हम नहीं देखा बहुत काम करे बनी हो देखा होते नहीं देखी राउरे रोड हो और राउरे सोलिंग बिछवावल हो है देख ली है राउरे बिछवावल सोलिंग हो बहरहाल देख ली अगर कमो कैले बनी तो कितना बढ़िया कैले बनी हो देख ली रुआ। दूसरा चीज़ हम आई रुआ के देखा दी कि कितना बढ़िया काम भइल बा एक हम गुणवत्ता दिखाओ तनी हई ईटा हो अभी चेमनी पर कोई नंबर ईटा हो रउए बताई मुखिया जी अगर बिल बनवैले हो गए हम तो बताई कोई नंबर ईटा हो देख ली हम फोड़े में ना तो कहम कि हमारे रोड के ईटा फोड़ो तरह रउए बताई कोई नंबर ईटा हो। तार के स्थिति वही बा पूरा जगह झलमकरा और पंचायत में झलमकरा और तारो रही भाई कोई नंबर ईटा होता रही यहाँ रोड के वही 4-5 नंबर मार दे एक नंबर 2 नंबर होला अब पारू तो हम देखा तो देखा चले में फूट जाला भाई मोटका लेकर चल बस फूट जाला 4-5 नंबर ईटा होई उहे न तने फूट जाता त फूटी
चलिए आगे देखी ना गाड़ी वाल भी बस सारा ईटा फूट फाट गई बटे। देख ली लूट सबसे अधिक लूट के जैसे संतोष कुमार मिश्रा वीडियो गई हन यही के भाग रहा ई हो। तो जब एजा के स्थिति यही बा तो दोसर के उका करी। है देख ली लूट है सड़क के स्थिति देख ली 4-5 नंबर ईटा से खड़ंजा होता है। देख ली हाथ ऊपर मत उठाए न तो रहो पेपर में छप जामा 4,40,000 मिल जाई। देख ले है देख ली स्थिति रुआ अपना सड़क के नाला हो वार साहब रुआ कुछ कहत नहीं हो कुछ कहत नहीं हो भागत कहाँ बनी। अरे भाई भागत नहीं अब का भागी आए अब 5 साल से तो भाई कहत मुँह दुखा गई बा। हाँ उनका से कहत हाँ तो हम अपने गांव से जीतल बनी अपने गांव में काम कराए कौनो गांव में सोखता निखन बनवाइले तो बाकी पंचायत के लोग माल करू हो सोची आए का चाचा जानवर से भी बदतर हो। तो बुद्धिजीवी वर्ग के बानी कितना विकास होल बरुआ के यहाँ हाँ? कितना विकास होल 5 साल में। उनका अथी में उनकरा हैंड में तो कोनो विकास नहीं के भइल। हाँ हाँ है तो दूसरा फंड से भइल बावे। और मेरे व्हाट्सएप कहते हैं कि हम मुखिया जी को नहीं है मुखिया कहाँ करेले बड़े आँय? बहुत किशोर डलवैले बड़े के बहुत किशोर डलवैले हारल बड़े मुखिया हारल मुखिया हारल मुखिया बहुत मेहनत कैले बड़े नौत किशोर शर्मा। प्रमोशन देखे ना करो तुमको ये हारल मुखिया बनले बनो। हाँ बहुत माने में भूमिका अथी कैले बड़े। चली ना यार तो चलो जैसे शुरू तरह के दिखाओ तनी बा कि ना बा भाई चलो बात हम नहीं कहत एजा आदमी बाकी माल करू ना इजा आदमी बा तो आदमी बता टोटी काहे नहीं खे आई। भाई तो टोटी चाहिए काहे ना चाहिए एजा आदमी रहला हाँ भाई रहे लो तो जब आदमी बता टोटी काहे नहीं खे आई हैं चलो जैसे आइल बा चलो दिखाओ कोई तनी परसेंट कमीशन ले काम कर लो ईमानदारी से बताइयो। आए हमें तो कमीशन बड़ा बढ़िया महीना चलता रहा लोग के बुरा मत माने ना, कोई परसेंट 60% आई कि 14% आई काम देते में आधा से बेसी तो बटा गइल बा। कहाँ बा अब केकरा के दिल में कौन कहा मैंने बताओ आधा से बेसी बात दो केकरा के बटला बारो भाई लोग में इनको लोग के काहे दिया तो जब वोट हिलो दे तो बटला केकरा में ले जाके चल तू बताओ जब वोट हिलो दे तो रुपया बटला केकरा में ले जाके तू जे साइनवा कइले बा हां चलो हमरा के ये बताओ ना जब वोट हिलो भाई वोट तो हम लोग हैं तो वोट जब हिलो दे तो वोट जब हिलो दे तो कमीशन के लेके दे लो। अरे भाई सब केहू जानता है कि कमीशन केकरा के दिया तो नाम बताओ कहां था वोट हिलो से मांगे के बाद टाइम आ गइल बाप गोल पर गिरेगे तो हम लोग के हो गइल बा हैं सब जानता लोग दिया था तबे लिया था सुन ले ला मैंने कितना दिया था कितना लिया था अभी कुल काहे के कहे जाई हैं चला डोटिया गिनती करी चला चले चला। भाई हमें ये टोटी दिखाओ तो ना एक कैमरा पसंद चाहे कि घर से शुरू करे कोई टोटी पड़ गई देखिए जा आज देख ली टोटी भाई में देख लिया ने आज देख ली टोटी एकदम टोटी लौकता रुआ आई विकास लौकता ये विकास हो देख लिया चौकरी पंचायत के विकास हो हाँ आई अब देखी मिल गई व्हाट्सएप पे टोटी आई देखी अरे तो के उजाड़ देले बा तो तू बनवई बा उजाड़ देले बा लोग मेंटेन के रुपया 5% रहे लावा ने व्हाट्सएप है ना वो मेंटेनेंस के रुपया 5% रहे ला दियाइल बा 500 देखा तो दियाइल बा हैं बड़ा ले विकास देख ले हयो विकास हो अगर बेटी बहन के बियाह होई नु तो दूल्हा गाड़ी ना आई दुआर पर बीच रोड में खाई देख ली पहला बात। दूसरा बात अगर तबियत खराब बा आ पेट में दर्द बा हमने से मोटरसाइकिल चलावेला हो खस तो जानते हो हमको मोटरसाइकिल चलावे नहीं तो यहीं में गिर के भूखून फोड़ लेम दर्द के इलाज बाद में भूमि के पहले करावे पड़ी बड़ा हाल देख ली स्थिति देखिए विकास हो व्हाट्सएप के है देखी है देख ली आ है जौन बानू है देख ली व्हाट्सएप कहाँ बनी आए मागे व्हाट्सएप है राबड़ी होगा है राबड़ी होगा है दूध के जाओ राबड़ी हो ना भाई माटी ला ना है राबड़ी हो ना माटी हैं भाई माटी हवे का करबे अब सोखता बन रहे तो ई काम ना भई रही के बनवाई मुखिया बने रावली के बनवाई
पूछले बड़ो अच्छी पूछले बड़ो 1 किलो कागज ब्लॉक पर दियल बा पूछे के तू हटाओ कौन सा पंचायत में सब का हमार डर बा अब देख ली पानी लौकी देख ली ई स्थिति बा बहरहाल ई देखत रहनी हो जौन रिपोर्टिंग रहल ई चकरी पंचायत के हरपालपुर रहल ई रिपोर्टिंग कैसन लागल एकरा के कमेंट करके बताई अगर अभी तक मैच बॉक्स के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली अगर फेसबुक पेज पर तनी तो पेजवा के लाइक कर ली और फॉलो कर ली और वीडियोवा के फैला दी और मुखिया जी बीडीसी जिला पार्षद वार्ड रुआ के ठगले बारन तो मैच बॉक्स पर कमेंट करी आप नाम लिखी नंबर लिखी पंचायत के नाम लिखी मैच बॉक्स के टीम पहुँची ग्राउंड रिपोर्टिंग करी बहरहाल अब होता गर्मी वीडियो देखा बहुत बहुत धन्यवाद।